ए मतलबी बाबा, अब तो सब सरवा यूट्यूब चैनल पे बकचोदी करता रसन। चली हमनियों के कोनो बकचोदी कइल जाओ। अरे तो हाँ ठीक है कहता रहे बबुआ। आजकल के सब सारा यूट्यूबर्सन के इहे दासा बाबे। सब व्यू कमाए खातिर, मिलियन में जाए खातिर, अपना चैनल के प्रोसिटी करे खातिर सब सारा बकचोदी कर रहल बारसन। हमनी के का कहे के बा? हाँ तो ल है एगो कुछ नया तैयारी कैले बनी यूट्यूब चैनल पर खातिर कि जौन कि तू सुना और भोजपुरिया श्रोता समाज के सुनाव। अरे का ए मतलबी बाबा, नया नया ब्यास भइल बाड़सन। सब सार मोहले बिलाप गावता, कोनो कुछु गावता तो कोनो कुछु गावता। हाँ तो ठीक है कहता रहे बबुआ। आजकल के ब्यास लोग के गायकी के का कहे के बा सभे जाने तवे। आजकल के ब्यास सब सरवा मुंगले बिलाप गावता रसन। कहे के का बा? अरे रउओ कुछ नया कोनो यूनिक मैटर सुनाइए महाराज। तो हम का नया मैटर कुछ सुनाई? एगो नया गाना लिखले बनी, तनी तू ही गा के भोजपुरिया श्रोता समाज के सुनाव। अरे जौन की सर्वासन के बुझाओ कि मुअल बिलाप के गावल जाला। एगो गा के देखाओ है तनी गाना लिखले बनी। अरे गोली मार के मर जाइब, नाम लिखाई प्यार के पाना में। अरे गोली मार के मर जाइब, नाम लिखाई प्यार के पाना में। ए जान तू ही ना हमके मिलबू ता करेम हम जबाना में। ए जान तू ही ना हमके मिलबू ता करेम हम जबाना में। अरे गोली मार के मर जाइब, नाम लिखाई प्यार के पाना में। अरे गोली मार के मर जाइब, नाम लिखाई प्यार के पाना में। ए जान तू ही ना हमके मिलबू ता करेम हम जबाना में। ए जान तू ही ना हमके मिलबू ता करेम हम जबाना में।